छोट भाई आज आई बोले पुराना क्रम याद पर चली के संगे मिलके चल चल बात कहले बड़े ढेर है बाकी वो कहले वाला हमरा तो पेट पानी पहुंची ना इनको का ड्रामा होत रहे कौन सी के जब हमार वाला कहले बड़े तो हमर दोसर कहे द्रौपदी चीर हरणम महाभारत बूढ़ा के भरी मोछ होछनाई रहे साफ अमूल दूध के डिब्बा नहीं रहो भइल के द्रौपदी बूढ़ा के बनावल जा नीचे अंडरवियर मत पहने आओ तो कहूं छो जाएंगे बेचारू द्रौपदी के सीन निका के दिया आ दुशासन से कहल के देखो 6 गो छाड़ी खींच दियो आ एगो छोड़ दियो साड़ी देहिए में हार के गिर दियो अब मेकअप मैन से कहल कि 7 गो साड़ी पहना दो आ दुर्योधन से कहल के ते गरज के बोले है दुशासन को खींच के लेके आई भैया लेका दुशासन ने साइड में मोबाइल जब पर्दा खिंचाई शुरू भइल दुर्योधन का दुशासन अंधा का पुत्र अंधा बोली थी हमें हम लोगों ने भी हमको दिखाई नहीं देता है द्रौपदी को खींच कर लाओ और मृजंगा पे बिठा के नंगा किया जाए जी महाराज चल द्रौपदी भाई ले बनावटी गमछे में बोला ले तूने खींच लगी बहरी अगर गमछे में भाई चल लागल दुशासन जी व सारी खींच अरे 3 गो खींच देला पहले मेकअप मैन देखा था कि टेबल पे एगो साड़ी धइल बा कैसन हरे अरे डायरेक्टर मेकअप मैन कैसा साड़ी है पहले की गांजा पी ले रही हां 7 गो नहीं पहन होले 6 गो पहन होले पहले के दुशासन तो पगला है हो और 6 गो खींचे के काहे लो मानी रही छोटा हजार के निपट के साइड से बोलत है पीछे से दुशासन 5 गो खींची है 6 गो पहनावल वो कहता कि अरबियन टोली भइल हमरा रोल बिगड़ गो अरबियन के दवाइयो ले हम 6 गो खींचो पूरी 5 गो खींची है 6 गो पहनावल बा ऐने द्रौपदी भद्र की हे भैया मेरी इज्जत बचाओ पहले वो 6 साड़ी खींच के लंग पे खोदन भैया मेरी इज्जत बचा होने के जान के हम गंगा हो गए बन गेंजी वाला होशियार में हमें होरा ठौर बाबा और खाली कन्हैया भैया के चिन्ह दे नीचवा देख मुदइया लटक गई नीचे देखा तो बुढ़ा और पीछे में घूम के नहीं खन भागत के सैलें सर्व लोग जाए पिचकुरिए भागत रे हतना ऊंचा मंच बदल है भैया पहले लात नीचे पर वो गिरल है नीचे भुइया बेहोश हो जाता है अरे हतना नीचे निकलस काहे बेहोश हो गई बाएं दे उठावल जाता न संगे संगे समियाना के खूंटी कोबरला होती है सही अरे रस्सी खींच पहिया शरण अभी लड़का मारो सावरिया बबुआ शांति बनाओ लो हो बबुआ शांति बनाओ बबुआ बबुआ तोहरा कहत नहीं चल छबीला बाकी तू बराबर झगड़ा करत और नाम ना धरबी दोस्त के कर बबुआ ओसन हो गए बड़े दोस्त के कर है गांव के लड़का के बाप के ये दोस्त लड़का के माताजी के पेट में लड़का जब रहल सन तो हमने कि हां रोहू मछली सिंह ही खांसी मुर्गा सेव संतरा सब खियावल जाला जे लड़का के लार ना चोई ओई में कोनो चाची काकी बनल होला लो उ लोग कहल काहे टिंगो के पापा बराबर जानकी नगर बाजारे पर रहता रह तनी के खरा ना ले ले और तो केकरा खाले बड़े तो लड़का अस्थिर रही सीधा बढ़ाते रहे बैठा बच्ची होए ना के होला के चाहिए रियल का सब कि अब
कहता रहे कि टीका कइले बड़ू ना तो मियां है हां ठीक लगता ठीक नहीं लगता अब तो मेटा दे अयो आता समंगले बने अरे वक्त काजर से खाली लोहा गोल टीका हद करे ए जा केहू के रुबाना बोले का ना ई तो खबर कि हमरा का जुगाड़ बा अब हमनी के तू जुगाड़ बा पूरा पंचायत के ठंडा दे खुश कर दो खुश कर दे केहू मन खुश ना होई तरह से ताले उ जुगाड़ बा मोटो की स्पेशल आवाज स्वर सम्राट बड़ लता जी के मंगला को सो सब हमर गहने के हनुमान को ठगे खाती पूर्वी के धोलिया आज माई छोड़ के चल गई लेकिन कोई बोला नाती पोता सब परिवार छोड़ कर हुआ कहते हमार माई रहली अकेले केहू के हो ना अरे और माई कौले रहली जले ईश्वर भगवान का नाम कहली ई स्वर जो निकल रहा है यही ईश्वर है जले माई जियत वाली सांस चलत रहे पहले गद्दा पर सुता के तुलसी दल मुंह में डलात हुई गंगा जल डलात हुई आ जब ईश्वर बन हो गए माई के अपने बेटा लोग गद्दा पर से उतार के जमीनी पर भुइया उत्तर में सिधान को के माला पहना देले हुई जले ईश्वर बा तले सब कुछ हो ईश्वर निकल गेले में से तो तू एगो पिंजरा माई रह गेलू तरह के लिए कि अपने जामल लोग खोर के जरा दे तो कभी कभी वर्ल्ड इज स्टेज एंड लाइफ इज ड्रामा वी आर करंट गाड़ी डायरेक्टर सारी धरती एक मंच है जिंदगी एक ड्रामा है हम लोग एक्टर है डायरेक्टर ऊपर बैठा हुआ है फिल्म से सीन समाप्त हो जाई केहू ना रोके बोलमुआ फिर बोला ली दूसरा फिल्म में रोल देबे